2026व्या वर्साचो मंगळूर दिएसेजीचो एवकारिस्तीक पुरशांव ह्याच आयतारा जानेवारी 7 तारखेर भोव संभ्रमान चलतलो। सांजेर 3:30 वरार मिलार फिरगजेंत संभ्रमीक मिसाचे बलिदान। सवाई 4 वरार मिलार इगर्जेतावन रुजाई कॅथेड्रला पर्यंत एवकारिस्तीक पुरशांव काडन आमच्या सोम्या आनी सडवंदराक परगट मान करतल्या। जेजूच्या आप परगटणेच्या फेस्ता दिसा आमच्या सोम्या जेजूक मंगळूर शहराच्या रस्त्याने परगट मान करून आराधन करतल्या। आराधन तुका, आराधन तुका, सोमिया जेजू, आराधन तुका। 5:30 वरार रुजाई कॅथेड्रलाच्या उक्त्या मैदानार जमलेल्या हजारो भावार्थ्यां सांगता एवकारिस्ताचे भजन करून देवाचे उतार नियाळतल्या। आराधना फाटल्या 80 वर्सांनी सोलून आयिल्ली मंगळूर दिएसेजीची ही दोस्तूर भोव संभ्रमान आचरण करूंक आनी चारित्रीक रितीन संभ्रमूंक आनी अशें ह्या पवित्र कार्याक साक्ष जावंक तुमकां सर्वांक मोगाचो स्वागत। येया जेजूक आराधन करून स्तुती गितां गावया। आमच्या सोम्या संगता भक्तीची पावलां काडून भावार्थाक साक्ष दिवया।